केहू बढ़ाई केहू केहू के बढ़ावे ना जी बाकी मंच दिखावे बढ़ाई ना जगह दिखा दी बाकी जगह दिखा देला ओकरे के महान कहल जाला। जैसे हे प्रोग्राम में सब नानु आई शशि बाबला बानी श्री राम बाबा एक कमेटी बिया ते जगहवा तोहरा के दिखा दी हो मंचवा पर जितना लोग आई रहला हे जितना लोग श्रोता जे आइल बा देखल रवा के जानल राव गीत सुनल इहे होला केहू के केहू खुद के जगावेला केहू के केहू ना बनावेला केवल मंच दिखावेला मंच दिखा दिहलस आगे बढ़ जीवो इहे होला। लागी लोग लाइक करे भन भन चुटकीला कले मनु बाबा के लइका हां मिठाइया त खाया तो हम मनु देखी सुदर्शन थे कैसे बड़े उनकर शर्मा जी गईले अपना ससुरारी गईले सास शंकर प्लेट में नमकीन बिस्कुट लेके धदिल की ली पहुना करे खाई तले हम चाय बना के ले आवतले। अब सुदर्शन जी सोचले कि रह तनी हाथ धोली गईले हाथ धोवे लगिए बांध रहे गो बोका हंसी अब बोकावा का कहले जे कुल नमकीनावा बिस्कुटवा खाए आवतरे तो देखत रे जे नमकीन बानु बिस्कुट बा तले चाय बना के सासू जी ले आवतरे हनु अब का कहले सुदर्शन कि बोकावा के मुंह पर जरते चाहवा बोका यहां दे बोकावा डाह दे कहले सास कहली जे रे पाहुन ई का कहला का कहली जब नमकीन बिस्कुट ई सरवा खा घलो त चाहवे कर दमाद पे ले चाहो पी हमर नाम तत्काल सेवा तत्काल सेवा देवे वाला बबुआ हो नचनिया के बोला के मन करतल है नहीं छोड़ी रहे दिन हनुमान जी के कहे हनुमान जी के प्रसंग दी हो ब्रह्म बाबा का स्थान पर जेकर पूजा होला ओकरे के छोड़ देबो तो बाबा गंगाधारी बाबा अरे परिले चरणवा मनवा लागो लगे देवा रौरे चरणवा लागो लगे देवता रौरे चरणवा माननीय श्री अशोक पाठक जी हमरा के पुरस्कार देनी आशीर्वाद रूप में बार बार पाव लगी हाँ काका पियर धोती शोभे पियर जनेवा गोड़वा में पेन्हल हो बाबा काठ के खरो हमरा मुन्ना तिवारी जी सिमरी सामाजिक कार्यकर्ता बने मुन्ना बाबा के बार बार लगी आशीर्वाद के प्रतीक्षा बा आर कुमार कमल बासराउर कवेले भजनवा मनवा लगो
माननीय भजन के गायक, कीर्तन के गायक श्री राम ध्यान पांडे जी 82 लोग खाते को गमछी रखलर नहीं बबुआ हो देव ना हो कमेटी हमारा के दे गए अगर के ब्यास है तो अपना हाथे स्वागत कर दे। भाई राम ध्यान पांडे कीर्तन गायक हजारों हजार रुपया पुरस्कार एक कमेटी के तरफ से हमारा सुमिरन अब समाप्त हुई। एक बार जयकार बोले के बाद ब्रह्म बाबा के जौना स्थान पाइल बनी जाए वो बाबा के ना जगह तो 82 का करता जाके घूम घूम गावे गाँव नौटंकी करो नौटंकी में जयकार ना बोला बाकी गाँव नहीं में बोला प्रेम से बोले के बाद हम हाथ उठावे के ना हाथ जे उठावे के कहलो बेवकूफ हाथ अपने मने उठ जाला माई के दरबार में बाबा के दरबार में सरेंडर बोलल माने हाथ उठा दे। पुलिसो जोन बिया केहू के पकड़े जाई भारी से भारी क्रिमिनल वो हाथ उठा दी तो करे के गोली ना मारे अरेस्ट कर लिए। अभियो ना छपरहिया जयकार हो गए छपरे में बोला जय हमने कहे सड़वा जयकार बोला फिनिशिंग हेलो इको तने कम करे हमें कहे शब्द नहीं खे बुझा हाँ बाला बाला हेलो अगर की गंगाधारी बाबा के जयकार यार तनी प्यार से बोलो गंगाधारी बाबा के जयकार यार तनी प्यार से बोलो प्यार से बोलो ना ललकार के बोलो ना मान्य श्री बादशाह बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी बाबा के बार बार पौला विवाह गंगाधारी बाबा का जयकार यार तनी प्यार से बोलो तरह साज बाज बाजला। अच्छा अच्छा पड़री पंचायत उप सरपंच साहब पुरस्कार देनी नारायण जी की कृपा बनो रहो गंगाधारी बाबा के